अउ अभी ए बेरा के बड़े खबर आवत हे कि जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के ज्ञानेंद्र उपाध्याय, जेन अमित जोगी के करीबी माना जात रहिस हे अउ अजीत जोगी के विधायक प्रतिनिधि रहिस हे, ओ ह जनता कांग्रेस छत्तीसगढ़ ला छोड़ के चले गए हे अब कांग्रेस मा। तो बड़े खबर आप मन ला बतात हन, अजीत जोगी के विधायक प्रतिनिधि ज्ञानेंद्र उपाध्याय जनता कांग्रेस ला छोड़ के कांग्रेस मा प्रवेश कर लिए हे। तो जनता कांग्रेस छत्तीसगढ़ बर एक बड़े झटका हे। तो छत्तीसगढ़ के प्रथम मुख्यमंत्री दिवंगत अजीत जोगी के विधायक प्रतिनिधि ज्ञानेंद्र उपाध्याय जनता कांग्रेस ला छोड़ के कांग्रेस के हाथ थाम लिए हे। दिवंगत अजीत जोगी के बहुत ही करीबी ज्ञानेंद्र उपाध्याय के हाथ म ओखर चुनाव के कमान रहत करत रहिस हे। अमित जोगी ला भी ओमन अपन सानिध्य देवत रहिन हे। ओखर कांग्रेस म वापस जाना जनता कांग्रेस अउ अमित जोगी बर बहुत बड़े झटका माने जात हे। ज्ञानेंद्र उपाध्याय, जेन 1980 ले सक्रिय राजनीति म, मरवाही क्षेत्र ले जनपद अध्यक्ष अउ मंडी अध्यक्ष भी रहि चुके हे। उमन अब तक मरवाही म विधानसभा अउ लोकसभा चुनाव के संचालन करे हे। भंवर सिंह पोर्ते के वक्त ले चुनाव के काम करत आत हे। ज्ञानेंद्र उपाध्याय ह कांग्रेस म प्रवेश के बाद छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल के काम ला सराहे हे। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ बर एक बड़े झटका हे। विधायक प्रतिनिधि ज्ञानेंद्र उपाध्याय ह जनता कांग्रेस छत्तीसगढ़ पार्टी ला छोड़ के अब कांग्रेस के हाथ ला थाम लिए हे। ज्ञानेंद्र उपाध्याय ह कांग्रेस प्रवेश के बाद छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल के तारीफ करे हे। विशेष रूप ले किसान मन बर करे गए काम ले ओमन प्रभावित होए के बात कहे हे, जेकर कारण कांग्रेस म प्रवेश करे हे। संगे संग ज्ञानेंद्र उपाध्याय ह यहू कहे हे कि पाछू 20 साल ले अजीत जोगी के संग म उमन रहिन हे, अब चूंकि वो ये दुनिया म नइ हे, तो उमन अमित जोगी के साथ काम नइ कर सके। तो ये सब पूरा बात कहना रहिस हे ज्ञानेंद्र उपाध्याय, जेन अजीत जोगी के विधायक प्रतिनिधि रहिन हे। तो ये बेरा के बड़े खबर आप मन ल बताथन, ज्ञानेंद्र उपाध्याय, जेन अजीत जोगी के विधायक प्रतिनिधि रहिन हे, जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के हाथ अब छोड़ दिए हे अउ कांग्रेस के दामन थाम लिए हे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।